वाह अल्लाह मियाँ, बोल बम बोलती रे बाबा। ओ मियाँ, बोल बम का नारा होती। बाबा एक सहारा होती। हाँ, हाँ रे भाई, बाबा एक सहारा होती। इसीलिए सब मेरे साथ में बोलती। आगे वाले, बोल बम। पीछे वाले, बोल बम। जोर से बोलो, बोल बम। अब मोर पारी, मोर पारी। चला अब तुमन कहिहा हई बोल बम। हाँ, हाँ, चाचा बे अच्छू, सब कोई हमीच मन ला देखत हे, मजा आ जात हे। हाँ, हाँ, लेवा चला। गांव गांव म तरिया हे। भोले बाबा तरिया हे। गांव गांव म तरिया हे। भोले बाबा तरिया हे। आलू भांटा करेला। चल संगी पटेला। अरे ये क्या बोल रहे हे रे भाई, आलू भांटा करेला? साले, ये बोल बम के नारा हे। ये बोल बम जाए वाला नहीं, स्कूल जाए वाला नारा हे। स्कूल वाला आदत पर गे बे, तेकरे सेतिर बोल डारे। अरे, तहूँ हबे। लेवा, लेवा, चला, चला, ए पातिक नी गड़बड़ाए। हाँ, हाँ, ठीक है रे भाई। पैदल वाले। बोल बम। गाड़ी वाले। बोल बम। देख के रेंगिहा। बोल बम। हफटिया झन। बोल बम। झपाहा झन। बोल बम। साला हो, आघू म खचवा हे, ओमा झपाहा झन कहत हंव। सर्रा बोल बम कहत जात हा, नीचे ओला देख के रेंगा। हाँ? हाँ, अरे भाई, सही बोल रहे हो, लेकिन तू अपना नारा चालू कर ना रे भाई, बहुत मजा आ रहा है। हाँ, हाँ, ठीक है। चला, बीड़ी वाले। बोल बम। गांजा वाले। अरे किधर है रे भाई गांजा वाले? अपन को भी एक साथ गांजा फूकना मांगता। अरे संजू बाबा, मैं नारा बोलवात हंव गा। अरे ऐसा है क्या भाई? अच्छा तो बोल बम रे मामू। वाला चलो चलो अच्छू मियाँ, अउ नारा बोलो रे भाई। जोर लगा के। बोल बम। जोर से बोला। बोल बम। गोड़ पिराथे। बोल बम। हाथ पिरावत हे। बोल बम। चल तो बे बच्चू, अब तहूँ एको ठा मार। ए, हमला साइड देवा रे। हम लोग तो कांवर वाला। आघू ले खिसक जावा रे। वाला मियाँ, हम लोग तो बाबा की चेला। भोले बाबा। पार करेगा। जटाधारी। पार करेगा। डमरू वाला। पार करेगा। कांवर लेके निकले हवन हमन संगी साथी। वाला मियाँ, नहीं है कोई भेदभाव, नहीं है कोई जाति पाति। जोर से बोला। बोल बम। कांप के बोला। बोल बम। ओदे टूरी मन जात हे। बोल बम। मोइच ला देखत हे। बोल बम। देख के हंस दिस। बोल बम। ओला मोर नंबर दिहा। बोल बम। अइसने बढ़िया बढ़िया टूरी देखे बर मिलही त हर हफ्ता आबो। बोल बम। नया नया टूरी पटाबो। बोल बम। का होगे बे बारूद तोला रे? तै बोल बम आए कि टूरी पटाए हस? चल तो घर अम्मल बताहां। तेकरे बर बे अच्छू, ए टूरा मन नइ लेके आंव कहत हे बोल बम। अबे का होगे रे बारूद? तै काबर बगिया जात हस? साला हो, बोल बम आए हंव अउ तुइस मन नारा बोलवात हा, मोला बोलवा नी देत हा। अउ ओतको म टूरी मन ला लाइन मारत हा। अउ कतका बेर होगे रेंगत हन, एको जगह भंडारा म खाना खाए बर नइ रुकत हा। टूरिस्ट मन के पीछू म भागत हा। अरे बारूद भाई, बस इतनी सी बात पर टेंशन काहे ले रहा है यार? ले ना रे बारूद, शिवरीनारायण के भंडारा म रुकबो रे। उहाँ ला एक से एक प्रसाद खाए बर मिलथे बाबू रे। हे, सही म का बे? हाँ हो बे। उहें ला ना खाबो कहिके एती बने रुकेन गा। ले ना बे, मोरो बांटा ल तोला दहां रे। अउ ना तेहा अम्मा मन ला मत बताबे गा, मैं टूरी मन ला लाइन मारत हंव तेला। हाव, हाव, नहीं बतावां। वाला मियाँ, चलो फिर आगे बढ़ते हैं। हाँ, हाँ, चलो रे भाई, चल रे बारूद, तू नारा बोलवा ना रे भाई। आगे वाले। बोल बम। पीछे वाले। बोल बम। ये साल 10वीं म मैं अच्छा पास होवां। बोल बम। चड्डा वाले। बोल बम। नारा वाले। बोल बम। हाय दादा, थक गे हंव, अब मोर मुंह पिरा गे, अब तुमन बोलवावा। हाँ, हाँ, ले चाचा, मैं कहत हंव। भोले बाबा। पार करेगा। गांजाधारी। पार करेगा। बोल बम। बोल बम। कांवर वाले। बोल बम। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। आगे वाले। बोल बम। पीछे वाले। पीछे वाले। अबे कहा न बे बोल बम साला हो। साले तोर पीछू म तो कोई नइ हे बे, त कोन कही बोल बम कहिके? अब हाव बे हाव। मोर पीछू म तो कोई नइ हे, सबके पीछू म मैं हां। अबे चला ओ दे भंडारा आगे। चला उहें ले हल्का से दबा के प्रसाद खाबो। अरे गोल्डी मियाँ, शिवरीनारायण में खाएंगे रे बाबा प्रसाद। मैं सुनी है वहाँ पे अच्छा अच्छा प्रसाद देती है। ओ मियाँ, प्रेम से बोलती भोले बाबा की जय। चाचा, अच्छू एक ठा भोले बाबा के गाना दबा तो रे। ओ देख कोन कोन बइठे हे, तीन झन आदमी, एक झन पिए गांजा, दूसरा फूके बीड़ी। कोनो कहे चीलम जल्दी जाला, कोनो कहे एको साट महू ला पीला। ओ भोले बाबा, जय भोले बाबा। पुष्पराज झुकेगा नहीं साला। अरे भाई अच्छू, वो तीनों आदमी किधर बैठे हैं? मेरे को दिखाई नहीं दे रहा है। मेरे को भी उन लोग के साथ जाके एक आध साट मारना है। अरे संजू बाबा, तैं तो गांजा के नाम म चालूच हो जाथस यार। सबर रख, आगे चल के गंजेड़ी मन के झुंड आने वाला हे, त तैं ओही मन के बीच म निपट लेबे गा। हाँ हाँ, ठीक हे रे मामू। चल रे करिया, दू चार ठन नारा मार तो। हाँ हाँ, रुक जा, मारत हँव। घर घर टीका लगवाना हे। कोरोना दूर भगाना हे। स्कूल आ पढ़े बर। जिंदगी ला गढ़े बर। सूखी धरती करे पुकार। वृक्ष लगा कर करो श्रृंगार। वोट डालने जाना है। अपना फर्ज निभाना है। छोड़ो अपने सारे काम। पहले चलो करें मतदान। साले करिया, तैं तो आंय बांय मारत हस बे। साले तैं ह तो नारा बोले कहे हस बे, त बोलत हँव गा। त साले बोल बम वाला नारा बोलवा ना। तैं तो बोल बम के बजाय जनता जागरूक आंदोलन चलात हस। चल बोल बम वाला नारा मार। कश्मीर हो या कन्याकुमारी। फेर वो दे, बोल बम के नारा बोलवा ना रे। हाँ हाँ, बोलवात हँव ना बे। आगे वाले। बोल बम। पीछे वाले। बोल बम। जोर से बोलो। बोल बम। बोल बम जाना है। बाबा ला जल चढ़ाना है। बोल बम जाना है। बाबा ला जल चढ़ाना है। अबे अबे, और कितना दूर है रे भाई लोग? और कितना दूर चलना पड़ेगा अपन लोग को? ज्यादा दूर नहीं हे गा संजू बाबा, ये दे पुलिया ला पार करबो ना, तहाँ पहुँच जाबो। हाँ हाँ, तो चलो, चलते रहो फिर। भैया भैया, अब मैं नारा बोलवाहूँ। हाँ हाँ, बोलवा ना रे बारूद तहूँ हा। एक, दो, तीन। बारूद कुकुर ले डालबिन। साले करिया, पूरा तो बोलन देते, आंय बांय मारथस। साले करिया, तोर आंय बांय कुछ ज्यादा हो जात हे। अगले पाती तोला बोल बम लेके नहीं आन बाबू रे। नहीं बे, गलती हो गे मोर से, अब आंय बांय नहीं कहँव। हमन संग तोला बोल बम जाना हे ना, त सीधा से चल चुपचाप। हाव हाव, लेवा ना, चला ना बे। चल रे बारूद, तैं अपन नारा चालू कर। हाव भैया, एक, दो, तीन, चार। भोले बाबा की जय जयकार। जंगल में भालू है। भोले बाबा दयालु है। जंगल में भालू है। भोले बाबा दयालु है। बाबा नगरी दूर है। अबे और कितना दूर है? तुम लोग तो बोल रहे थे कि पास में है। इतने दूर से चलते चलते अपन थक गया है और तुम लोग तो बोल रहे हो बाबा नगरी और दूर है। अरे संजू बाबा, इहू ह भोले बाबा के नारा हे गा। अरे ये भी नारा है रे भाई, ऐसा है क्या? अपन समझा कि और बहुत दूर है। चलो ठीक है, फिर लगे रहो। बाबा नगरी दूर है। जाना जरूर है। चल तो गा बच्चू भैया, अब तैं लहा। ठीक है, ठीक है। आगे वाले। बोल बम। पीछे वाले। बोल बम। चड्डा वाले। बोल बम। जींस वाले। बोल बम। नारा वाले। बोल बम। हमर वीडियो ला लाइक करा। बोल बम। अउ चैनल ला सब्सक्राइब करा। बोल बम। अउ वीडियो ला शेयर करा। बोल बम। तुमन कब जाहा? बोल बम। हमन जाथन। बोल बम। अउ तुहू मन जाहा। बोल बम। अरे भाई लोग, रुको रे बाप। का होगे गा संजू बाबा तोला? काबर रुके बर कहत हस? अरे बीड़ू, मेरे को लग रहा है वहाँ पे दो चार लोग बैठ के चिलम दबा रहे हैं रे भाई, तो मैं भी जा रहा हूँ उन लोग के पास। मेरे को भी एक साथ चिलम दबाना है रे भाई। हाँ हाँ, ले जा तहूँ हा, बहुत टाइम के फिफियात हस। ठीक है, जा जल्दी आबे अउ गांजा पी के भुकवाबे मत। हाँ, अरे मामू, यूं गया और तुरंत आया। भोलेनाथ के नाम म गांजा पिए म फुल मजा आ जाथे। अगर तैं ह असने गांजा पीना चाहत हस मोर भाई, त तोला बिस्की अउ पुड़िया लेके आय बर लागी, हाँ मोर जान। शिलाजीत चोखो माल से। मैं भंवर सिंह शेखावत, पुष्पा से बोल के ऐसे 10 बोरी और माल मंगवा लेगा। अरे मामू लोग, मेरे को भी एक आध शॉट गांजा पिलाओ रे। थारो के नाम है मुन्ना? अरे uncle, my name is Sanju Baba. हैं? के बोला? अरे अंकल, मेरा नाम संजू बाबा है यार, संजू बाबा। अच्छा ठीक। अरे मुन्ना, एकरा के भी एक आध शॉट फूकने दे। हाँ हाँ, बैठ ना मोर भाई, सबके सब एके संग म पीबो ना मोर जान। चला मुन्ना, खींच ले। हाँ, अरे अंकल, मैं भी बहुत टाइम से खींचने के लिए फिफिया रहा हूँ। अरे बोले तो बोल बम भाई लोग। त चला चालू हो जावा संगवारी हो, अब बोला प्रेम से बोल बम। चल तो काका, भोले बाबा के लिए गाना गा। हाँ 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 बे, गावत हँव। हे बाबा बाबा बाबा, मोर भोलेनाथ बाबा, तैं बिराजे हवा छत्तीसगढ़ के काशी खरौद मा काबा। हे बाबा बाबा बाबा, मोर भोलेनाथ बाबा, तैं बिराजे हवा छत्तीसगढ़ के काशी खरौद मा काबा। सुन ले मोर बिनती ला बाबा। जय हो। अउ माथा नवाबो टापा टाप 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 टाप। बस बस, अब ए शिवरीनारायण के पुल ला बस अउ पार करेन, तहाँ खरौद पहुँची जाबो। वाला मियाँ, 3 हफ्ता हो गए रे बाबा, बोल बम जाने के लिए घर से निकले हैं, पता नहीं बाबा का दर्शन कब होगा। आज हो जाएगा हबीबी, टेंशन मत ले, ये देख खरौद पहुँचने वाला हन। चल तो अच्छू तहूँ हा भोलेनाथ के एको ठन नारा बोलवा। हाँ हाँ ठीक है, बोलवावत हँव। जोर से बोलो भोले बाबा की जय। ये आगे वाले बोल बम। पीछे वाले बोल बम। एक ठे मुनिया काली काली। बाबा बुलाए हाली हाली। एक ठे मुनिया काली काली। बाबा बुलाए हाली हाली। बाबा नगरी दूर है। जाना जरूर है। क्या लिखेंगे? बोल बम। अरे बाबा, क्या पढ़ेंगे? बोल बम। अरे बाबा, पहुंच गए हम। बोल बम। दूरी कम। बोल बम। बोल बम। बोल बम। ओ मियाँ, प्रेम से बोल के भोले बाबा की जय। अरे बाप, चल रे कांवरिया शिव के धाम। ओ मियाँ, चाहे आग गगन को बरसे, चाहे पानी को मन तरसे रे बाबा। चल रे कांवरिया शिव के धाम। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम। जोर से बोलो भोले बाबा की जय। कांवर वाले बोल बम। जोर से बोलो। बोल बम। नाही खाएन खोआ मेवा, नाही मिश्री मलाई, नाही खाएन खोआ मेवा, नाही मिश्री मलाई। भैया भंगिया तो पीस के खिला दो ना। ये गणेश के मम्मी, ये गणेश के मम्मी, बस पाव भर भांग खिला दो ना। अरे वाह भाई बच्चू, कितना अच्छा गाना गा लेते हो यार। ऐसे ही टाइम पास करते हुए चलते रहो रे मामू, फिर पता नहीं चलेगा कि कितना टाइम खरौद पहुंच गए। हाँ हाँ गा संजू बाबा, असने ही टाइम पास करते चलबो, त तो मजा आही यार। अरे बच्चू मियाँ, अब मैं नारा बोलवाए गी रे बाबा। अरे हबीबी, त ओमा पूछे के का बात हे, बोलवा ना यार तहूँ हा। हाँ हाँ मियाँ, ठीक है, तो चलो फिर। भोले बाबा की डमरू डम डम बाजे। भोले बाबा कैलाश पर्वत में विराजे। जंगल में भालू होती। भोले बाबा दयालु होती। चलो मियाँ, रायगढ़ वाले बोलती। बोल बम। रायपुर वाले। बोल बम। बिलासपुर वाले। बोल बम। धमतरी वाले। बोल बम। दुर्ग वाले। बोल बम। बलौदा बाजार वाले। बोल बम। मुंगेली वाले। बोल बम। बस्तर वाले। बोल बम। सरगुजा वाले। बोल बम। जिला महासमुंद और जांजगीर चांपा वाले। बोल बम। कवर्धा और बेमेतरा वाले। बोल बम। दंतेवाड़ा, नारायणपुर एवं कोंडागांव वाले। बोल बम। जशपुर, अंबिकापुर एवं सूरजपुर वाले। बोल बम। जो जिला बच गया वो कमेंट में लिखो। बोल बम। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। हर हर बम। बोल बम। ये दे, चला चला, अब हमन मंदिर पहुंच गेन। जय हो भोलेनाथ। अरे जय भोलेनाथ, आपकी कृपा दृष्टि से अपना सब ठीक ठाक चल रहा है रे मामू। अब बस अपन को आपसे एक ही विनती है कि अपन के लिए गांजे के स्टॉक की कभी कमी ना हो। हे भोलेनाथ, तोर जय हो, तोला सादर प्रणाम। मोला ज्यादा कुछ नहीं चाहिए, बस 33 करोड़ देवी देवता मिल के मोला एक एक रुपया दे देवा। जय हो भोलेनाथ, मैं हा बच्चू सही लालची नो हा। मोला तोर से बस एकेच ठा विनती हे कि मोला सरकारी नौकरी नहीं तो सरकारी डौकी देवा देवा, ताकि अगले साल बोल बम गाड़ी में चघ के आन। ओ भोले बाबा, आपकी कृपा दृष्टि से दुबई में मेरा दो टेल का कुआं होती, तो मैं बस आपसे एक ही दुआ मांगेगी कि मेरा बाल बच्चा और बेबी हमेशा सलामत होती। हे भोलेनाथ भगवान, जतका भी हमर वीडियो के देखोइया हे, वो जतका झन के सब सकारात्मक मनोकामना पूरा हो। हे भोले बाबा, मोर अटकहा आवाज ला सुधार दे। जय भोले बाबा। ए वीडियो देखोइया मन करा हमन के वीडियो मा लाइक, शेयर अउ कमेंट करवा दे, अउ साथ ही साथ अगर चैनल में नया होही त सब्सक्राइब भी करवा दे। बोल बम।